जय जोहार संगवारी हो। तो आज मैं लाए हूँ धानेश भाई के चैनल से कुछ वीडियो और कुछ वीडियो यमन राजा के चैनल से। तो चलो, समय बर्बाद ना करते हुए वीडियो ला शुरू करथन। एकर से पहले सब दोस्त मन से मैं हाथ जोड़ के निवेदन करत हूँ, मोर चैनल पे जो भी अगर नया है तो प्लीज मोर चैनल ला सब्सक्राइब करो। ऐसे ही अपन पसंदीदा एक्टर मन के, अपन छत्तीसगढ़ के एक्टर मन के वीडियो ये चैनल पे देखे के लिए, ताकि तुमला स्क्रॉल करे ना पड़े। मैं बता रहा हूँ, हमेशा बताता हूँ कि मैं वीडियो एकरे सेती छोटे छोटे वीडियो में लाता हूँ, काबर कि शॉर्ट वीडियो ही ज़्यादा पसंद करथे सब। लॉन्ग वीडियो के लिए सबके पास इतना टाइम नहीं रहा। शॉर्ट वीडियो पसंद करथे एकर सेती कि उन ला थोड़ी थोड़ी में स्टोरी मिल जाथे। तो एकर कारण मैं शॉर्ट वीडियो ही लेके आता हूँ लॉन्ग वीडियो कर। वैसे तो लॉन्ग वीडियो भी बहुत सारा अपलोड है मोर चैनल पे और आगे भी अपलोड करहूँ। अभी मैं सोचत हूँ कोई के जैसे कहानी वगैरह है ना, ओकर रिव्यू लेके आए के लिए। तो चलो वीडियो ला शुरू करथन। हाँ, एक बात और, वीडियो पसंद आही तो मोर लिए ना सही, अपन पसंदीदा एक्टर के लिए वीडियो एक बार लाइक जरूर करहू, शेयर करहू और कमेंट करके भी जरूर बताहू कि का कमी है और का अच्छा है और काकर वीडियो देखना चाहते हो। अरे चलो ना यार पगली, वो समय होवत हे पिक्चर के। चलो यार, चलो, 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 चलो। ये दे 5 मिनट, चलो, चलो। अरे वो बूढ़ा आदमी ला छोड़ दे यार, ओला चेक कर सकते हैं। ले जा दादा। अरे यार, वो जल्दी बैठो। बूढ़ा आदमी साथ में। सब चेक हो गए, वही चेक नहीं हुई। जवान मन साथ बुढ़ऊ करे का गए। हाँ, स्टार्ट हो गया। एक काम कर पापा। चलो। ढाई आखर के नहीं। पापा। खम्मा निकाल तो। अरे यार, हाँ यार। चालू हो गया ना? अरे नीचे रख, से मनीष, देखा? छन्नू भाई, जा तो चेक कर ले हाल ला। हाँ भैया। नीचे रख, कोई नहीं देखेगा। पापा। हर कोई अपन लइका ला डॉक्टर, या, इंजीनियर, ये सारा बेटा कोन आगे रे? बंद करो, बंद करो। आगे। मैं पूरा दुनिया में कोई जगह नहीं मिली, बोला, और नहीं मिली। एक झन कहाँ हे? हम का जानन? सरक, पिक्चर देखन दे। बाबा, का लगे? बेसन म धरथे, मन इधर। मारू छट, छट, छट। कैसे? सोले हरे का? हाँ, भोले हरे। दादा। अरे दादा रे। दादा। धनेश, ए धनेश, अरे गेट खोल यार। का हो गया? अतना रात कर? नहीं जात। कहाँ? अरे वो चैतू को पूरा छट्ठी करत हे। वो कोनो टूरा बकनहा के? सारा नीचे बड़े हो गए, ओकर अभी छट्ठी करत हे यार। अरे अभी तो करत हे का? चल, अरे मुंह देखा के आ जाबो का। झाड़ी झाड़ी निमंत्रण दे। नेवता तो मोरो घर आए। ले चल, चल। एक आध झन के नंबर तो मिलही। वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि। चैतू परिवार के जितने भी सदस्यगण हैं, मेहमानगण हैं, जल्द से जल्द आए घर में और भोजन प्राप्त करें। धन्यवाद। अरे आ तो गे निपोर, के झन ला बुलाबे, तमाशा करत हे, हो ना? जजमान, आपके यहाँ पुत्र के आगमन कोन दिन होइस हे? अरे शनिवार के तो होइस हे, रतिया 11 बजे साले ह घर भर ला पेरत हे। महाराज, जेने दिन बहिनी के मड़वा माड़े, बिहाव माड़े, तेने दिन ए टूरा बद ले गिरे हे गड़ौना। शनिवार अर्थात शुक्ल पक्ष रात्रि 11 बजे आप मन के पुत्र के आगमन होही। बढ़िया सगा हे, है ना? बढ़िया आदमी। जेकर नाम म अक्षर से निकलत हे, जेकर हिसाब से ओकर नाम मड़वा राम रख। पंडा महाराज कस दिखथे। ये का निपोर म मड़वा राम रख दे महाराज कहूँ हा। दुनिया लोगन हंसत हे। बाबू, मैं सुसु करके आत हूँ। बैठ बे। रहा ना गा। का नाम रखे टूरा, किसे रख म खाक भागत जी? ए चोरहा साले अइसने चे। आवत हे, आवत हे, राजा, राजा, पूछा तो, पूछा तो। पूछबे ना। हाँ। ये आ गया। अबे, बिटिया। तोरे छट्ठी होवत ना रे? हाँ। का नाम धरे पंडित हा? वो सारा पंडित पगला हे। हाँ, माइक चालू हे काका, माइक चालू हे। सारा पंडित पगला हे। हाँ, मने कुछ नहीं भर का। मारब ना, एक एक फट में लगवा लहू के। भग बे, तोर चक्कर मेरी बहुत गारी मार खवा देबे सारा नहीं तो। धनेश, 30 रुपया के गुपचुप खिला तो रे। चाट। मस्त चाट वाले मस्त ठेला लेके। खत्मे चीज भराए जाते। नेवता हे सारा पूरा। तो खिलाना तो। अरे ओला खान दे। हाँ, ले ना। बस 1 मिनट मैडम, आए। अरे जल्दी बोज ना। जा तू तिरिया खाबे। हाँ, ले मैडम। मोर तो चार ठे बचे निपोर। हाँ, ले कल जुआन खा लेबे। एक साथ चार चार पांच पांच झन ला नहीं खिलाए का? जरूरी थोड़ी एक ही झन ला खिलाई। ये कैसन पूरा धुएं धुएं करे। ये का? सांप छानी में? हाँ, छानी में सांप जाथे। ये दृश्य सही में सांप दिखत हे। असोढ़िया। देख ले, ये लाठी के चिंता ले रे। ए, पकड़ा थे। सांप नहीं मरी तो कका मर गई। पांचवा अउ कका, का हाल चाल? नवा फोन लेत का धने? या, सही म रे। काली चेत ले हूँ कका, त रात कन ले हूँ। देख, हाँ, नहीं दे, सही म रे। ए दे लइका दे बेटा, ए ले। ए, झन दे, झन दे, लइका हे। अरे राहनी, निपोर। ए ले जा बेटा, जी भर के यूट्यूब देखबे जा, हैं? देख ले। अरे टेंशन मत ले गा, लइका मन सब भगवान के रूप बिल्कुल नहीं होवय, राक्षस होथे सारा मन सब। ए, मोर नवा मोबाइल, मोर नवा फोन देबे। ए तो निपोर तो नाती चूना लगा दी। बच्चा मन के हाथ में थोड़ी ना कोई फोन देथे, उतना। छठवा वीडियो। अउ काका, कैसे चलत धंधा पानी? अरे एकदम चोखा। उबला हे का? हाँ, है ना। और ना। दू ठो कड़कात एकदम। हाव, हाव। और काका, सब बने बने? अरे छोटू, तैं कहाँ रहे अतका दिन ले? मैं तो गाँव घूमे फिरे हूँ। अब पढ़ाई कैसे करत रहे? वो ऑनलाइन देख, कस्टमर खड़े हैं, बतियाए में लगे। ए काका, कर ना जल्दी समय। राहनी तू जाना। तें कहाँ रहे? अरे, महू चल दे रहे यार, गाँव चल दे रहे हो। अच्छा, गाँव में कहाँ? वो सारंगढ़ तरफ निकल दे रहे हैं। ये दे। मजा आ गया। और हाँ, हाँ, हाँ। जा। अउ धने, उबला बोले का? अरे, अपन दुकान हे, ये कर सकते हैं। अरे, बुरा मान गए का? अरे, तहूँ यार। ये दे फंस गए। क्या ना? मोटा के बुरा मान गए। अरे, मुंह में लाड़ू बोजा हे का? ये दे। खड़े अंडा मार ली। तो ये छह वीडियो धानेश भाई के हैं। अब आगे जो वीडियो है ना, वो यमन राजा के है। तो चलो वीडियो यमन राजा के अब शुरू करते हैं। अरे आ न लेग रे गा। का हाल चाल राजा, अउ सब बढ़िया बढ़िया? कहाँ के बढ़िया गा, साले ल काम बूता चलत नहीं है, ते घर के काम ला करत हन। जेब में गुटखा खाए बर पैसा नहीं है, वो सौरभ भाई के दुकान में जात रहे, वो काम नहीं है कहि के निकाल दी। तहूँ काम के चिंता करथस निपोर, जेखर जांगर हे ना तेखर बर काम के कमी नहीं है। काल एक झन मोला पूछत रहिस, एको झन लइका उका होही त बताबे कहिके। ले न काल पूछ के बताहूँ। हाँ, ले ठीक है, बताबे। भुलाबे झन है। हाँ, हाँ, नहीं भुला। हाँ। अरे देखात गा मुँह ला, आज के पेपर ला पढ़न दे। अरे रुक ना रे, मोला पढ़न दे, अभी पढ़े नहीं हो। अरे दे ना गा तरीके ल गा। अरे यार, ते मन देखा। एक व्यक्ति की आवश्यकता है, इच्छुक व्यक्ति संपर्क करे, भाटापारा नेहरू चौक, मोबाइल नंबर 704929। हाँ भैया, आप तुमन पेपर में दे रहे हो, एक आदमी की जरूरत है कहिके। हाँ, जरूरत रहिस तभे दे रहे पेपर में। हाँ, तो का काम है भैया, कब ले आहाँ? हाँ, तो सब बात ला मोबाइले में करबे का, आके मिल, का है, कैसे का बात है, तेला बताहूँ। हाँ, तो आजे ले आवा भैया। अभी झन आ, मैं दूसर काम में हते, दोपहर के 2 बजे आबे। हाँ, हाँ, ले ठीक भैया, हाँ। दे दू ठन गुटखा का। ले ठीक है, ए लिख लेबे। ए राम विहार के घर कति बर है भाई? ओ दोही ऑटो खड़े, तेन दू मंजिली घर आय। ठीक भाई, ठीक, हाँ। ए, अही राम बिहार के घर हे का गा? हाँ, महीं त राम बिहार हँव, कइसे का काम हे बता। आदमी के जरूरत हे कहिके पेपर में छपवा रहे हे, वो बड़ दूरिहा ले आए हों गा तोला खोजत खोजत। हाँ। ले न त बता का काम हे तेला, अउ कतका पइसा देबे तेनो ल बता दे। वइसे तो मैं सब काम ला कर लेथंव, मोला सोचे विचारे बस ला नइ आवय, तेखर सेती तोला रखहूँ कहत हँव। बस सोचना विचारना भर हे, कुछु नइ करना हे। ठलहा बइठे बइठे सोचना विचारना भर हे, तेखरो पइसा मिलही, ये तो बढ़िया काम हे। त के पइसा देबे भइया? के पइसा देहूँ तहीं बता दे ना, काबर के मोला सोचे विचारे ल नइ आवय। त 300 रोजी के हिसाब से एक महीना के 9000 रुपया दे देबे गा। ले ठीक हे। बने पइसा कमात होही तभे त 9000 तनखा म होके जी। हाँ, त तैं का काम करथस भइया? मैं हो पेट्रोल टंकी में जाथंव, मोला 6000 महीना देथे। त तैं ह 6000 तनखा कमात हस, त 9000 तनखा महीना के तैं मोला कहाँ ले देबे गा? अही ला तो तोला सोचना विचारना हे, काबर के मोला सोचे विचारे ल नइ आवय, तभे तो मैं तोला लगाए हँव। ले भाई, दीपक। धरे रही तोर नौकरी ला। मार। खुद 6000 कमाथे अउ 9000 तनखा देही। देख ले, सेकंड। मोर निपोर नइ बनाय वो, नइ आवत हे। तैं नइ बनावस त छतरी बनइया मिस्त्री बला ले न, जा ना रे। अरे कै कै झन ला फोन लगाओं वो, लगात रहेंव सारा मन ला, फोन नइ उठाइस हे। अउ नइच देखत काय हो जाही। अच्छा हन त देख लेबो कहिथन रे, काल ले काम बूता करबो त कहाँ ले देखे ल पाबो? हाँ, वो लगात हँव। नहीं दिन भर मोरे माथा ल खा डरहू। हाँ उदित, खाली हस का? हाँ राकेश, मोर घर के छतरी ल बना देते कहत रहेंव, टीवी ह चलत नइ हे। धनंजय? नहीं भाई, महूँ खाली नइ हँव। कोनो फोन लगाए धुन नइ लगाए हस रे, हमला देखत हस त अपने अपन गोठियावत हस। अरे सही में लगात हँव दाई, तोर किरिया। ए दे घंटी जात हे। हेलो। हाँ, हाँ, हेलो। हाँ, टीवी के मिस्त्री, हमर घर एलाइनमेंट आउट हे। नहीं, हमर घर के टीवी के छतरी उड़ा गे। अरे, हमर छतरी बिगड़ गे, हाँ ना, बना देबे। हाँ, आत हँव दशरंगपुर के स्कूल में ना। हाँ, हाँ, वही तीर। अउ के पइसा लेबे? या, सब देथे, अउ मैं जतका लेथंव, ततका दे देबे गा, 900 रुपया। अरे दादा रे, अरे निपोर, 900 रुपया में तो हमन पूरा माई पीला वो टाकीज में पिक्चर देख के आ जाबो। हैं? अरे, अतका महंगा कोन लेथे यार? मैं लेथंव, आना हे कि नइ आना हे, तेला बता, मोर में फालतू टाइम नइ हे। ले आ, धान बेच के देबो निपोर मारे ला। का कहिथे रे? आवत हँव कहत हे वो मोर दाई अम्मा, त फेर बनाही। ओ दे अम्मा, बन जाही कहत हँव, चल ना गरमे गरम भजिया बना दे, मस्त टीवी देखत देखत खाबो। देख ले, पूरा व्यवस्था होगे। तो टीवी के न उड़ा जाए, तो भजिया छानत ले। कइसे नइ बनाथे का यार? बना भाई, ये जरूरी हे यार। मैं अपन हिसाब से बनात हँव, त चुप देख ना यार। आगे। बन गे यार। ए दे बन गे भजिया। ले आ तहूँ भजिया खाबे त। हाँ। अरे झोला अउ सामान ला भुला गे रहेंव। कइसे बंद होगे रे? ए दे छतरी ऊपर गिर गे। बनाय ल कहे ना रोगहा ला, पइसा उसा मत देबे। फोकट के 900 देहूँ, बना कहत हँव त बनाबे। नहीं दस पइसा ला झन दे, मैं मरत हँव पीरा म, मोर निपोर नइ बनाय। एक से बढ़कर एक बताओ, चोट लगी है और उठात नहीं है, बना। यमन राजा थर्ड। हाँ, घर अउ का तोरे संग पढ़थे अउ तोही ल मारिस हे मोर जाने वाला, ओखर दाई के बरात जा, रुक ओला बतात हँव। ए गुलाबा, बाहर आ वो, कति बड़ा चमगेदरी मुँह के टूरी। कोन हे रोगहा हा? मैं, तोर काल मोर सेटिंग ला मारे हस ना। ए निपोर मन कोन हे हमर दीदी ल मारत हे बे? अ ददा रोगहा। अबे छोड़ मोला, तैं कोन हस बे, हाँ? ए टूरी ल तो मैं छाड़े बिना रहँव नहीं। ये पहिली तुही ल छोड़ सारा छोड़। ले रे, ले रे। ओकरे घर में घुस घुस ले मारत हे। अरे टूरा छोड़ दे उदित ला। फेर ते बीच में भाग तो तैं, हाँ। धर साले ला। दादागिरी करथस? अरे मैं कुछ नहीं करे हँव साहब। ए, मारपीट ला हमन करत हन बे। अरे नहीं साहब, ए मोर सेटिंग ला मार दे। अब्बड़ पथरा म चार पांच टांका लगे हे, मुंह कान पूरा फूल गे। तुमन नहीं आते तो दू थपरा अउ मारतेंव। साले लड़की ऊपर हाथ उठाथस, चल बतात हँव तोला थाना म। तोला काबर अतेक दया आत साहब एखर ऊपर? दया कइसे नहीं आही बे, मोरे बहिनी हे त। बाप रे। बोल ना रोगहा। अब बहिनी हे त कइसे साहब, कानून सब बर बरोबर हे। काबर मारिस होही मोर सेटिंग ला, मोर जान ला? हाँ, पूछ ना, पूछ ना, काबर मारिस होही? हाँ, काबर मारेस बता। बोलतीच नहीं साहब, मुंह में लाड़ू बोजाय। बोल ना, बोल। बता ना टूरी, काबर मारे हस? भाभी के हार ला दूनों झन चोराएन भैया, वो आधा ज्यादा मैं रखहूँ कहिस त मार दे हँव। कैसे पलट के कारी? त तुमन अही बात म मारपीट होय ह? ओ कलजगरी मोला आने बताइस हे। हैं, मैं फोकट ओकर इलाज बर 20,000 रुपया खर्चा कर पारे हँव। एक घाव हला दव का साहब, फेर उहू ल हलाहूँ। चल ना, दूनों कोई हलाथन। यमन राजा। हाँ, तैं कहे तेने दिन के तोर दवाई बन के तैयार माढ़े हे। ओ तोर पैसा ल बेईमानी करे हे ना, तैं आबे अपन हरियर दवाई ल अपन हाथों हाथ लेके जाबे, अउ ओखर ऊपर म बउरबे, फेर देखबे ओखर बर्बादी ल। तोर आँखी के सामने अपन पैसा ल अपन हाथ ले कइसे बोहवाही। हे बैगा महाराज, हम अपन ददा के सेती माँ से पूरा माई पिल्ला परेशान हन। तैं चिंता झन कर बाबू, झुमरू बैगा के दुआरी ला आज तक कोनो निराश नइ गे हे। तोर काम जरूर सिद्ध होही। बता का समस्या हे तेला। पूरा हमर ददा हमला बर्बाद करत हे बैगा महाराज। होत बिहनिया दारू म मुंद होथे, जतका के कमात नहीं ओखर ले ज्यादा ओहा दारू गांजा म उड़वावत हे बैगा महाराज। अपन तो पीथे पीथे, ओ अपन संग म अपन संगी साथी सबो ल पियाथे, ओखर मारे घर के चाउर दार कुछु नहीं बांचत हे। तैं चिंता झन कर, तोर समस्या ला खेदारे के तुतारी मिल गे हे। ए दे एमा भभूत बूटी के पिंडा ए हा, एला सुरता करके खवाबे अउ पियाबे, फेर देखबे एक हफ्ता के भीतर तोर ददा के दारू अउ खर्चा सब बंद हो जाही। ठीक बैगा महाराज, ठीक। ए दे तुंहर दुनों झन बर कपड़ा लाय हंव अउ समोसा घलो लाय हंव, दुनों कोई बांट बिराज के खा ले हा। ए काखर घर का होवत हे रे निपोर, दू दिन होगे बाजा ऊपर बाजा बाजत हे। अरे ओ सेवक मन घर तो आय गा, दतेला निकले, कल दिन मान बरात हे। बने ते हे रे बेटा, रात कन के झगरा लड़ई ले दिन मान के बरात ह बने हे। कोन ए, का होगे यार? चल न निपोर, गांव बरात हे, तैं डौकी असन घर म खुसरे हस। अरे हमन काबर अनपरक पनपरा बरात देखे ल जाबो यार, हमर रिश्ते न कहीं बिहाव घर हा। अरे तोला कोने बिहाव घर म जाय ल कहत हे यार, गांव घर म बरात हे, दुरिहा ल देख लेबो, चल निपोर। अरे तहूं ह यार। अरे सेर ताल लगवा न यार। अरे सेर ताल लगा न यार। सेर ताल? ओ। ये सेर ताल हे। ए राजा, दुहा तोर पापा असन दिखथे, देख तो। अरे चल निपोर, ओ हा कहाँ अनपरक पनपरा बरात म आही। सिरतोन भैया, देख तो, पैसा ऊपर पैसा उड़वावत हे। बाप रे! ये भी वीडियो लंबा। कैसेट पलट के का रे? ए, देख रे, पैसा उड़ा के बर्बाद। ए सारा बैगा का दवाई दे रे? पहिली के वो पी पी के सिरवात रहिसे, अब पी पी के सब पैसा ल उड़वावत हे। अरे चल न गा, तैं ह इहाँ गाना चला हे। गाना रे, अभी सगरी नोट ह बांचे हे। अरे चल न गा। अउ साले मरे बर चिल्लाथस। ये मन ना जिंदगी अपन तो बर्बाद करथे, पूरा परिवार के बर्बाद कर देथे। हमला छोड़ के चल दे, ओतेक दूरिहा फास्टरपुर 17 किलोमीटर, का म आबो गा? अरे रेंगत आवा चाहे गाड़ी घोड़ा म चढ़ के आवा, अरे इहाँ तक तो आवा रे, तैं कार म चढ़ के जावत हे बरात। रेंगत रेंगत ओतेक दूरिहा गा, ले पूरा बिहाव निपट जाही गा। अउ आज के जमाना म कोन अपन गाड़ी घोड़ा ल देही? हाँ तो झन आवा साले हो भोगा। अरे आवत हन गा, आवत हन, कखरो ला जुगाड़ करके आवत हन। ओही तीर रुके रहू तुमन, भागहू झन। ए, चल रे। ए सौरभ, तोर गाड़ी ल देते भाई, वो 90 किलोमीटर फटफटी म जात बरात नइ बनय यार कवर्धा। ओ फास्टरपुर म हमर कार रखाय हे, उहाँ तक के जाबो तोर गाड़ी म, दे देते भाई गाड़ी ल यार। फेर मोर तो गाड़ी पंचर हे राजा। हाँ, ये समस्या है। अरे त तैं दे ना यार चाबी ल, हमन पंचर बनवा के लेके जाबो गाड़ी ल। भाई, हा गे हस का बे, हैं? हमन पंचर के बनवात ले बरतिया मन खा पी के चोत रही हैं, त हमन का पतरी उठाय के बेर जाबो? हाँ, त बरात जाय ल नइ मिले फेर हमन ल। मिलही, बरात जाय ल मिलही। एहू निपोर समारू ल थोर बहुत सरम उरम लगथे धुन नइ लगय। ओतेक दूरिहा डौकी बिहा के लावत हे, हैं? लकठा परोस ले लातिस त ये फटफटी म चल देतेन, बता ना। ए, हमर पंचर ला जल्दी बना देत भाई, हमला बरात जाय बर हे यार। तुम्हार पंचर ला? अरे भाई, तहूँ मजाक करथस यार, गाड़ी के पंचर ला। अच्छा, अइसे कहि ना। ए दे, बस 2 मिनट लगही, ओकर बाद तुहरे ल बनाहूँ। देख ले, ओकर पास समय नहीं है। कोन फेर मुड़ी पिरवाय बर फोन लगाय लगिस रे? हाँ गा, ए दे रस्ता म पहुँचनेच वाला हन, हव, हव, हव। ले भाई, थोकन जल्दी बना दे यार, फोन ऊपर फोन आवत हे। तोरे काम ला करत हँव का? हाँ, ले कर, कर। ए दरी कोखरो फोन आही ना, बगिया जाहूँ मैं, हाँ। ए दे बन गे। कतका होइस भाई? मात्र 70 रुपया। पाना कति बर हे? ए नो। लगा दे। एहू निपोर कति हे रे? लंबा से का? मैं जान के थोड़े करे हँव गा। एखर सेती हमर बरात चुक गे रे। अब कखर जात्री आगे रे। अरे हमन निकल गे रे, रेंग दे। हाँ, त का निपोर नेवता नेवता बर फोन लगाय हव। छठवां। एहू निपोर मिक्सचर ह भरात नइ हे। हमन अतेकन मिक्सचर ला काबर लेगत हन यार? अरे आज हमर नोनी गुलाबा के सगा देखे ल नइ आही रे, तेखर बर नो हे। उमन हमार घर आवत त हमन उखर बर नाश्ता पानी लेगत हन, हमन उखर घर जाबो त हमन ला खवाही। अरे चुप तो यार, तैं थोकन, ए धर के बैठ। आवा सगा, बैठा, बैठा। अरे हम बैठन उठन नहीं का, नोनी ला बलवा। ये निपोर मन कइसना सगा हे, बिना बैठे नोनी कइसे देखही, भगवा दिन का साले मन ला। अरे झन भगवा, बात बिगड़ जाय। कइसे हस गा, पूरा तहस नहस कर देबे का? चल बैठ। अरे पढ़ाई पूछना ओखर का। कतका पढ़े हस बाबू, का काम बूता करथस? नौकरी पाही बाबू ह, बहुत कन पढ़ाई कर डरे हे, पाही नौकरी। अरे ह कहाँ नौकरी पाही का, बिलवा मुँह के ह। अब पानी नोनी। पीछू में धरे खड़े हैं, देख ना गा। नौकरी पाए से बैठ ना नोनी, नाव गाँव पूछन दे, बैठ, बैठ। तोर का नाव हे नोनी, अउ कतका पढ़े हस? दुर्गेश्वरी, 12वीं में दू घटक। का काम बूता करथस? सिलाई मशीन चलाथंव। ले का होगे, बने हे, ले जा नोनी। अउ खाना उना बना लाथे तेला तुम पूछेस गा? नहीं बना लात होही, कोन बनाही? त बनाबे। लेवा गा नाश्ता। कइसे पगला हे रे, मन चाय पिया के नाश्ता देवत हे। बारी कोती जाना रहिस सगा महाराज। एदे बारी कोती चल दे मत। कइसे दाई टूरा? बने थे रे। कहाँ के बने हे वो? सारा बिलवा हे, मोटल्ला, करिया, लेदरा, भैंसा। हैं, सकल न सूरत, अंधियार म दिखत घलो नहीं होही। तेला कोन बाप अपन बेटी देही? तेला हम अपन बहिनी देबो, हैं? करिया डामर हे तेला। ओकर संग म चंदवा हे, तेन पटर पटर बोलथे, सारा दोखहा हे। ओकर ददा आय का? कइसे गा? हाँ, फेर मैं ही ओकर ददा हूँ। कैसे पलट निकाली? नहीं गा, कोनो मन अइसने कि भगवा देथे, अइसने कि कहत रहे। साले तैं कतेक अंग्रेज हस रे? पूरा ओकर बेइज्जती करके वो पलट गे। अब एक वीडियो और बचे बस। जात बेटा, 1 किलो कुकरी ला देबे। त सरपंच कहाँ गे काकी? ओखर तो रहे बस एक ठिकाना नहीं हे, का पता सुबे कहाँ निकले हे तेन। ओहू त खाथे, ओही नी ला लेतिस। ओला त कहि कहि के थक गे, दूसर घर खाय ल मिल जाथे त लावय नहीं। लइका मन ह ललावत हे, कुकरी खाबो, कुकरी खाबो कहि, जा बेटा ला लेबे। हाँ, दे, हाँ, ले चल चलाबे। अरे राजा, कहाँ जात हस जो, का धरे हस हाथ म? ए कुकरी त आय गा, ए रात कन बर लेगत हँव। अरे कुकरी लेगत हे, पान खाय बर कुछ लेथे। अरे आ ना, पान खा ले। हाँ रुक, आवत हँव। चल चल। सही में लगी साले रोगहा। अरे खा मीठा पान बना दे तो बात है। कुकरी लेगत हँव, संगे बैठ के खाबो। हाँ ले, संग में बैठ के खाबो, भुलाबे झन। हाँ हाँ। ए अम्मा, आज मोर बर भात झन रांधबे, मैं सरपंच मन घर खाहूँ। जात रे बेटा, तोर अम्मा ल कहि देबे, आज मोर बर भात झन रांधही, मैं राजा मन घर खाहूँ। ये दे, देख ले। अरे का करत हव, खा डरे हो गा? नहीं खाएन सरपंच, ले आ बैठ। लेन सरपंचिन काकी, एक घाव सरपंच कहूँ खाही त पूछ ले। हाँ। अरे फेर तैं काबर मोला फोन लगावत हस, मैं राजा मन घर खाहूँ कहे रहेंव ना। अउ सुघर खाए बर पूछथव, मोरे बर चिल्लावत हे, लेवा तुमन खावा, तुहरे घर खावत हे। ले सरपंच, भात खा ले, ले पानी। हाँ, ले नहीं रे, कौरा खा लेथंव। काय सागे? दार तो रांधे होही। दार अउ कुकरी दूनों कहत हे यार, तो मजा आ गे। का होगे सरपंच? तुंहर घर तो कुकरी सागे का ना? राजा मोला खुद कहिस संग में बैठ के खाबो कहिके। ओ हमर घर बर नइ लाने गा, तुंहर घर बर लाने, ओही ला संगे में खाबो कहिस होही। ले तिरिया दे, मैं घरे में खा लेहूँ। भारी मिठाइस सरपंचिन साग हा। का साग रांधे रहिस हमर घर? अरे सुकसा भाजी त रांधे रहिस, मैं नइ खाए उठ के आ गे हँव। ले त मोर बर भात हेर। कहाँ के भात अउ साग जी? तहीं त राजा मन घर खाहूँ कहे, तोर बर रांधेच नइ हे। अरे, एको फर नहीं हे। त तैं बताते नहीं साग हा तुंहर घर बर हे कहिके। त तैं पूछे हस का? साले मोरे घर खात हस, मोला पूछते नहीं कहिथस। मैं तोर तिर लबारी मारहूँ? गौकिन कही तो। अरे हाँ, अउ सुन, अउ बतात हँव। चुप निपोर, अब तैं नहीं मैं बोलहूँ, अब पूरा गाँव ल बताहूँ जात हँव। ले रख। अरे सुन तो, हेलो, हेलो, हेलो। काट दिस, अब कइसे बतावँव? लग गए ना। अरे लग जातिस नहीं का, लग गए। सही रे। हाँ, ए ले मिठाई खा। अब पूजा ल तो हम दे रहे, वो कोई खवा दे रहे था। ए ले अउ खाना, अउ अम्मा कहाँ हे? अरे बाई कोती हे। अरे ए ले मिठाई खा दाई, तोर नाती के नौकरी लगे। ए तहूँ खा बाबू। ले अउ ओती बर बाँटना हे। ये ह काबर लगा? हाँ गा। कब आबे बेटा? परसों आत हँव गा। ले मैं एती सब तैयारी करके रखत हँव। तैयारी? का तैयारी? हेलो, हेलो। ले, ले रख दीजिए। हाँ जलेश्वर, बाजा के व्यवस्था कर, अउ बने कन माला ले आबे, फूल वाले अउ रंग बिरंग के फटाका, पूरा गाँव सकेल के लेगना मोर टूरा के स्वागत बर। हव, हव चाचा, हव, मैं सब व्यवस्था करत हँव। अरे का बात हे राजा, लइका उका होय का? भारी बम ऊपर बम फोरे डरत हस। अरे सरपंच कका, लइके होय समझ न गा, मोर भाई के सीआरपीएफ पुलिस में नौकरी लग गए। हाँ, वो रायपुर में रहत रही तेखरे। परसों आही रायपुर ले, लाय ल जाबो, आबे। ले हाव। हाव। अरे दू ठो बस नहात गे, कोन बस में आवत हे? फोन लगा, पूछ न गा। ओ देख, झलऊ बस आवत हे। ए जलेश्वर, फटाका फोड़ ना रे, बस आवत कहात हे। अउ बाजा ल बजा ना गा, बाजा वाले भैया हो। मुंह देख के नहीं लगाते। एक नंबर काम करे बेटा, मोला भारी गर्व होथे रे, तैं मोर बेटा। पूरा गांव वही सकेले हे तोर स्वागत बर। अरे तुमन अतका बाजा गाजा काबर लगाए हो गा? फेर अतका झन मोला लेगे बर कइसे आए हो? अरे बेटा, तोर पढ़ाई में अतका खर्चा कर सकत हँव, तोर नौकरी पाए के बाद बाजा गाजा में 10-5 हजार खर्चा नहीं कर सकत हँव रे। हैं, अब हमर गांव पहली बार कोखरो नौकरी लगत हे, तो स्वागत ल धूमधाम से करना चाहिए ना गा? हैं? अरे नहीं लगे हे मोर कुछु नौकरी, मैं अइसने मजाक करे हँव, मजाक करे हँव, कोई बतात करे हँव, रच ले फोन ला काट दिसे। कइसे पलट के कारी? एला तीन परत फोन लगाए हँव, फटाका फोड़त हँव, रच ले फेर फोन ला काट दिसे। मोर नाक ला कटवा दे रे, पूरा गांव वाले घलो सकेल डरे हन। ए राजा टूरा पहली सोटा। ओकर का गलती, झूठ काबर बोलना रहिसे। तो चलो संगवारी हो, नेक्स्ट डे, नेक्स्ट अगला वीडियो के साथ फिर से मिलथन। देखथन कल काकर वीडियो अपलोड करथों। तो चलो, वीडियो पसंद आही, वीडियो ला लाइक करहू, कमेंट करहू, शेयर करहू। जय जोहार, जय छत्तीसगढ़।